हाँ। का ईमान से डोकरा। हाँ। एको दिन मोला मिल जातिस। हाँ। त का बतावंव कहिके, का ईमान से। हाँ। हाँ, हाँ, हाँ। त वो कहत रहिस मोला। हाँ। दादाजी, मुझे कैसे दिए? अरे दादाजी, अरे मैं अपन माथा ल फोड़ लंव का? मैं दादा नो हों रे। साले डोकरा मर गे का रे? ये दादा मोरे नाम हो जाय भगवान भैया। ले ताजा ताजा टमाटर ले ले, ए मीठा मीठा बिही ले ले, अउ ताजा ताजा मुरई ले ले। मुरई ले ओ मुरई। ये कहाँ से रोगहा आथे परेशान करे बर? ये साले किचकिचा गे। सुनो, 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 गाँव वाले मन, अपन अपन डौकी ला संभाल के रखू, काबर कि डौकी चोर गाँव म पेलत हवय हो। अरे, ये साले डोकरा ए मेर का बेचत हे? चल एकर खबर लेत हंव। अरे, फोकट के खाए बर आथे। ए, रख, रख, रख। साले डोकरा, यहाँ का बसियाहा ल बेचथस? अबे, फोकट के खाथस बे, कोतवाल साले। आई? पैसा देथस साले, मोर जाम ला फेंक देथस बे। सुन ना डोकरा। हाँ। ये नवा नवा सब्जी ला तैं कहाँ ले लान लेथस फोकट म? फोकट में तोर बाप के वो लगे हे बाड़ी, तहाँ ले मैं चुरा के लात हंव, तोला बेचत हंव। अबे हरामखोर, पैसा दे के लात हंव। अबे चुप बे, वो बात ला छोड़। हाँ। ये साले सरहा सरहा सब्जी ल बेचबे ना, साले अंदर मोलिहा दूहूं, बता देत हंव। हाँ। सरहा हे बे, फालतू बात करथस। सरहा नहीं रहितिस त फेंकतेंव कइसे ओला? 10 रुपया दे यार कोतवाल। साले कोतवाल से रिश्वत लेता है, साला बुड्ढा। कोतवाल से रिश्वत लेता है। साले ऐसा डंडा घुसेड़ूंगा, ऐसा डंडा घुसेड़ूंगा, सीधा निपनिया के थाने में उलझा दूंगा बेटा, हाँ। साले तैं कोतवाल नहीं होते ना साले, तो कूटी कूटी करके गड़िया देतेंव तो। अब कइसे रे साले डोकरा, ओती ले मोर डौकी आत रहिस हे, मोर डौकी ल तैं कइसे लाइन मारे? लाइन नहीं मारे हंव गा, यही तो है यार, बैठ, बैठ, बैठ। कइसे? ये गलत समझ। अब मैं सियान सरबद आदमी। हाँ। तोर डौकी लाइन मारूं यार ढेरवी ला? बे, मोर डौकी साले इतना सुंदर, वो ढेरवी बोल देता है। हाँ, तो इही ल कहिथे बेटा, यादव मन। हाँ। सबके बाड़ी में ताल पताल, मोर बाड़ी में केला रे। अच्छा। अउ सबके डौकी गोरी नारी, मोर डौकी अलबेरा रे। 10 रुपये इनाम नहीं दे सकंव तोला मैं। हाँ, मगर ढेरवी तो अलबेला लगथे। ये फिर ढेरवी मत बोले कर न यार, मोर डौकी इतना सुंदर, इतना सुंदर, साले सिंगारपुर में फेमस हे मोर डौकी। सिंगारपुर में फेमस भी हे बेटा, समझे? तो कइसे? वो ढेरवी ल देखथे ना, गाँव वाला मन थूकथे। फिर ढेरवी मत बोलना सारा। मैं साले पट पटक के मार देना। साले, ये सरकारी आदमी नहीं होतिस, माँ कसम, मैं का बतावंव रे, साले फोकट के खाथे। ले केला ले ले, केला नहीं हे गा, साले महूं गलत कहीं पर। ए, पताल ले लो, पताल। ले ओ बहिनी, कहाँ जात हस ओ? ए दीदी, आ तो। ए टमाटर ले वो, आहा। आगे। कतका किलो गा सियान टमाटर हे? सियान मत बोल, सियान मत बोल मोला। अरे मोर उम्मर का हे पगली, वो तो मोर डौकी के मरे के बाद बाल झड़ गे, सफेद हो गे रे। अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ। टमाटर तोला कतका चाहिए? बैठ तू। अरे थोड़ा तीर में आ ना। अरे कतका सुंदर दिखथस, चुक चुक ले। अरे कच्चा करौंदा तोला मोहि डारेंव रे। अरे मया के माला मा पुही डारेंव रे। कइसे गाथस गा? अरे मैं बहुत बड़े कलाकार हूँ छत्तीसगढ़ के। अरे, ते मंगलसूत्र में, तोर बिहाव होगे का हो? तोला दिखत नहीं हे, दे मंगलसूत्र पहिने ते ना। तो तोर घर वाला का करथे हो? मोर घर वाला? हाँ। वो ट्रक चलाय ल जाथे। ओ साले सत्यानाश, घर में साले मर्सिडीज हे, वो ट्रक चलाय बर जाथे। यार, का तो कइसे कइसे गोठियाथस? अरे, कुछ नहीं हो, हंसी मजाक के ठिठोली, समझे करे कर। ए ले, तोर पैसा नहीं। चल, ले। ए ले, टमाटर भी ले ले, अउ ये मूली भी ले ले, अउ बिही तक दे दे गा, बिही। हाँ, ए ले, ए दो ठो पक्का, पक्का हाँ, बिही। हाँ। है नहीं? हाँ, ले। रोज आय करे करो भाई। रोज आहूँ। हाय, हाय। अरे, जाला चीर दिस रे। नारी तोर अजब हे रंग निराला, काकरो मुँह गोरा, काकरो मुँह काला। मुरली ले ले, बिही ले ले। साले कोनो गिराहके नइ आत हे। आओ बिसेलाल, का हाल चाल? अरे बैठ रे भैया निषाद जी, का हाल हे यार? सब बने बने, माँ कसम आजकल तो जवानी छलकत हे डोकरा। का बताएं यार, डौकी के मरे के बाद साले बाल ह झर गे, बाल सफेद घलो हो गे। एक डौकी आए रहिस, मोला सियान बोल के चल दिस यार। ओकर बात ला छोड़े के, के साल हो गे डोकरी मरे? फागुन में मरे रहिस। एक फागुन, दो फागुन, तीसरा फागुन। 3 साल होए? हाँ। तभी कहाँ ते डोकरा हस गा? का बताओं यार? ओहो, गाँव में नया हे मोर मस्त, एकदम गजरा लगाए, ओ चमकत चमकत बरखात जाथे ता, अउ तुही याद करथे, ओ सब्जी बेचथे, ओ डोकरा नहीं, हाँ। मोला बने लगथे कहिके। आहा! मजा आ गे ना। हाँ। अउ तोर बारे में कहत हे, हाँ। का ईमान से डोकरा, हाँ। एको दिन मोला मिल जातिस, हाँ। त का बताओं कि का ईमान से। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो वो कहत रहिस मोला, हाँ। डोकरा एको दिन मोला बिही नइ देत खाए बर कहिके। अरे यार, ओमा का हे, पूरा बिही ले जा साले। नहीं, नहीं, पूरा नहीं खा सके ना। हाँ। दो चार ठो दे दे, बस यही काम हे। ऐसा? हाँ। ले, ले, ले जा। हाँ। भाई। मैं, सुन ना, उमर हे 55 के, लेकिन दिल पूरा बचपन के हे डोकरा। निषाद जी। मैं तो ख्याल रखहूँ। मोर नैया तोरे हाथ में। मैं पार लगाहूँ। हाँ, ले जा अभी। लेकिन मोर नैया तहीं पार लगाबे। हाँ, हाँ। पक्का ना? पक्का। त मैं एक दू ठो लेगत हूँ। हाँ, ले जा भाई। हाँ, बस थोड़ा जवानी ना छलकात रहिबे। ओहो। ओ, बस अइसने करत रहिबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बस तानो का बात पड़ जाई पूरी। बिल्कुल। पक्का हे। पक्का हे। ले मैं जा। जा। जय राम जी के। जय राम जी के बाबा। बने हे। हाँ। ये गाँव में यही एक आदमी हे बेचारा, जो मोर दुख दर्द ल समझथे, बाकी सब साले हरामी हे। ले मूली ले, टमाटर ले, बिही ले। दादाजी, हाँ? मूली कैसे दिए? अरे दादाजी, अरे मैं अपन माथा ल फोड़ लौं का? मैं दादा नो हों रे। हाँ, नवा नवा आए हो तुमन? हाँ। अच्छा, अच्छा। स्कूल पढ़थस? हाँ। कौन से स्कूल में? मैं तिपरा के। तिपरा के? हाँ। अच्छा, बैठ, बैठ, बैठ। हाँ, का करथे तोर बाबूजी ह? मोर बाबूजी टैंकर चलाथे। टैंकर चलाथे? हाँ। हाँ। मूली कैसे दिए? मूली? हाँ। अरे, ये मोर नाती समान हे। तोर बर फ्री में, हैं? हाँ। ठीक हे। हाँ। अउ दाल उतार ले लेबे। नहीं, बिही लेहूँ। बिही? हाँ। बिही खाथस? हाँ। हाँ, सुन, सुन, बैठ जाते खाबा। खड़े हो गए हो जास तो। बिही खाथस ना? हाँ। रोज आए के मोर करा। हाँ। दो बिही फ्री। हाँ। ठीक हे? ए ले, दो ठो मूली ले जा। ठीक हे। अउ ए दो ठो बिही धर ले। हाँ। एक बिही खाबे। हैं? ठीक हे? अउ फिर भाई एक बात, ते मोला आज के बाद दादा मत कहिबे। त का कहिहूँ? जोड़ी कहिबे। अउ छत्तीसगढ़ में नाती जोड़ी कहिथे कि नहीं? हाँ, हाँ। तो तेन जोड़ी अइसे कहिबे। आय? ए ले जा। आहा। हाय। लइका हे यार, जान नहीं साले। टमाटर ले ले, बिही ले ले, मूरी ले ले। डोकरा, हाँ। तोर बात चला रहे मैं। अइसे। हाँ, ते कथे, जब तक मंगलसूत्र नहीं लिही, तब तक काम नहीं बने कहिसे। तो ले देबो का यार? हाँ, तब वो कहाथे अभी लेके के। तो कइसे करबो यार? 5000 दे दे, मैं अभी लेके दे दूंगा, वो का हे? मंगलसूत्र पहिनाना हे, बिहाव तोला करना हे, हाँ। तो 5000 तो खर्चा ल पड़ही गा। देख, काम तो बन जही न भाई। अरे डोकरा, मोर हाथ ले तोला चिंता फिकर करे के नहीं हे, बस अइसे मुड़ी में करे कर बस। अइसे तो रोज करथों यार, काम बन जही ना? पक्का हे। 5000? हाँ, मंगलसूत्र लेना हे। ये ले भाई। है? हाँ। ठीक हे। ठीक। त मैं ओकर बाद मंगलसूत्र लेथों। हाँ। पक्का हे ना? पक्का। ठीक हे। ले चलो। जा, जा भाई। जवानी बरकरार रही। बिल्कुल बरकरार रही। हाँ। बिही ले ले, टमाटर ले ले। ए डोकरा। का बात हे? कैसे मोर डौकी ला का कहे तैं? तोर डौकी कोन हे गा? हाँ, घर में मर्सिडीज हे, छोड़ के ट्रक चलाथे कहिके। अरे, कैसे बात करथस तहीं हर जी? हाँ। अरे नहीं, नहीं, मोर बहू समान हे, कैसे बात करथस? अरे, ड्राइवर साहब बैठो। हाँ, उल्टा सीधा बात करबे, देख ले रहे ला। सुधार राम ला, सुधार ही माँ कसम बेटा, मोर बहू समान, मैं केहेंव रोज सब्जी ले बर आया करे कर, मैं दूहूँ तोला बेटी, ऐसे केहेंव। समझे बेटा? हाँ, तो उल्टा सीधा। नहीं, नहीं, नहीं। हाँ, ठीक हे। देख, का हे? हाँ। मैं उसी गाँव के सियान हूँ। थोकिन मजाक कर दे बहू बेटी ल तो दे जाबे जे, बबा उमर के होता। नहीं तो ठीक हे, लेकिन लफ्ज सही रहना चाहिए। हाँ, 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 ठीक हे बेटा। हाँ, नहीं, निश्चिंत रहना यार, तैं मोर नाती असन हे। हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। आइंदा के लिए ख्याल रखबे लेकिन। हाँ, बिल्कुल, बिल्कुल बेटा। हाँ, ले, ठीक हे। ले, खा ले, खा ले, खा ले। बढ़िया मीठी हे। मीठी हे एकदम। हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। याद रखबे, उल्टा सीधा। नहीं, नहीं रे, मोर नतनीन समान हे बेटा, कैसे बात करथस? हाँ, चल, ठीक। हाँ। हे भगवान, प्राण बच गे, नहीं तो साले ड्राइवर मोला मार डरतिस। टमाटर ले लो। कस बे डोकरा, एक ठो बिही खाए हंव, तोला अतका जलन बे। मैं का केहेंव यार, कोतवाल जब देख बात चाहे कर देथस। अरे, का केहेंव कहिथस? अउ साले एक झन ला 5000 रुपया देस नहीं। अरे यार, बैठ, बैठ। अरे, तैं नहीं जानत कोतवाल, वो मोर बिहाव कराही। हैं? आओ। साले, तोर बाल अउ चुंदी पूरा पाक गे हे, तोर बिहाव के सपना देखत। अबे, वो तो परदेसिया आदमी हे, ओकर पैसा ला धर के भाग गे बे। हमर गाँव के नहीं हे। कोन गाँव के साले, वो परदेसिया हे। ए भगवान। ये साले डोकरा मर गे का रे? ये दादा, मोरे नाम हो जाय भगवान भैया।